सुंदर। लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धर्म हे, सुंदर पति चरण सेवा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दे, ओकर बाद तुमन ल भोजन पाना। ए बात। त कहाँ पाबे, एको कनी देरी होगे नी, खाए पिए के बेरा। हाँ, वहाँ बखानथे, मुड़ायल के देखत रहो। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने च बहिनी, हमरो छुछुआत ही नी आए।" अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे। खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बेचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हे ना वो, कइसे करबे, संगत साथी में बइठे लागथे ते। अब हेरी दी त सूझ जथे। खाए ल नी दे से कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे खाए? पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना। हाँ? एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसादी। उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हुआ। अउ कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, त मंदवा के थोरे के हो बाबा। कइसे? ये दुख के कारण हे आज का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ। हव, हर चीज में नशाबाज आज आगे बढ़ गे हे। हव, जवान लइका मन ल देख ले, नशाबाज करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई जगह मन जाथन, जवान जवान टूरा मन आथे, हाथ ला बिचार देन बाबा, तोरे बिचार खराब हे, काला बिचार दे? कइसे? 4 साल होगे बाबा, लड़की नी मिले, अउ गुटखा खाबे? कइसे? गुटखा खवई म गाल चपट गे, दांत निकल गे, आंखी कान खुसर गे, हे नी? चार ठन ल फर के चीरथे अउ डारथे, हे नी? हाँसी त कहाँ कहाँ तो मुंह देखे के, केचा के। तागा, वो तो रापा म खड़ोरबे त कहीं नी निकले। दांत। अउ दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा कइसे उज्जर रही बता? कइसे? अउ जेकर, हे नी, करेजा से फिल्टर नहीं होथे, तब बीमारी नहीं आही काय? ओला लड़की नहीं मिले, अउ कोनो डाहर ले लड़की मिली गे, त बाल बच्चा नहीं आय। हाँ? आजकल ते डॉक्टर कर जा, अउ वैद्यराज मन कर जा, 80% हा वो लोग लइका के इलाज में बता देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। काबर नशा म खून पानी होगे, वंश आगे कइसे बढ़ही? कइसे? अउ बहू आथे तेला सुनाथे आजकल सास मन, उही हमर बहू, कहीं कुछु ते। सब घर नाती नातरा आगे बहिनी, हमर घर धपोरे हे कहा दिया। तो टूरा जरहा हे ते लोग का करी बहू? कइसे? नशा म, हे नी, खून पानी होगे, त तोर बेटा के शरीर ठीक नहीं हे, तेल बहू का करही? ये आजकल दुख हे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। नशा से मुक्ति पाओ, बुरी आदत ले सुधार के रखो। कइसे? अच्छा आचरण ला अपनाना, पितर पानी दे ले अउ बरा रोटी खाए ल कहीं नहीं होय, बता दे। हमन तो पितर मानथन ना, बरा खाए बर मानथन, आचरण ला अपनाथन। कइसे? त सद्गुण ला अपनाना, ओकरे नाम पितर। प्रेम से।